Bhagavad Gita where we give four pauses or four parts. Lakshmi Ashtotram jaisa two parts में we have to recite in the normal course. Verse number 3. Hare Krishna. We are learning Lakshmi Ashtakam from Padma Purana. We have completed two verses. Third verse we have completed partially in the prose mode. Today we will learn to sing it in the tune. Sarvajñe Sarvavarade सर्वज्ञे सर्ववरदे Sarvajñe Sarvavarade सर्वज्ञे सर्ववरदे Sarvadushtabhayankari सर्वदुष्टभयङ्करी Sarvadushtabhayankari सर्वदुष्टभयङ्करी Sarvadukkahare Devi सर्वदुःखहरे देवी Sarvadukkahare Devi सर्वदुःखहरे देवी Mahalakshmi Namostute महालक्ष्मी नमोस्तुते Mahalakshmi Namostute महालक्ष्मी नमोस्तुते Line by line. Sarvajñe Sarvavarade Sarvadushtabhayankari सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी Sarvajñe Sarvavarade Sarvadushtabhayankari सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी Sarvadukkahare Devi Mahalakshmi Namostute सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते Sarvadukkahare Devi Mahalakshmi Namostute सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते Sarvajñe Sarvavarade Sarvadushtabhayankari Sarvadukkahare Devi Mahalakshmi Namostute सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते Sarvajñe Sarvavarade Sarvadushtabhayankari Sarvadukkahare Devi Mahalakshmi Namostute सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते Verse number 4. Siddhi Buddhi Prade सिद्धिबुद्धिप्रदे Devi देवी Bhukti Mukti भुक्तिमुक्ति Pradayini प्रदायिनी Mantramurte मंत्रमूर्ते Sada Devi सदा देवी Mahalakshmi महालक्ष्मी Namostute नमोस्तुते Siddhi Buddhi Prade Devi सिद्धिबुद्धिप्रदे देवी Bhukti Mukti Pradayini भुक्तिमुक्ति प्रदायिनी Mantramurte Sada Devi मंत्रमूर्ते सदा देवी Mahalakshmi Namostute महालक्ष्मी नमोस्तुते Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्ति प्रदायिनी Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute
सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति भुक्तिमुक्ति प्रदायिनी प्रदायिनी मंत्रमूर्ति मंत्रमूर्ति सदा सदा देवी देवी महालक्ष्मी नमोस्तुते। नमोस्तुते। Let us see the meaning. Reverential obeisance to you, O Devi, who bestows accomplishments when she becomes gracious, and intelligence to direct our lives properly with those accomplishments. Reverential obeisance to you, who bestows both worldly prosperity as well as directs our lives towards final liberation, merging in her lotus feet. Reverential obeisance to you, O Devi, who always abide as the subtle form of mantra behind everything in creation and within our hearts. Reverential obeisance to you, O Devi Mahalakshmi. Sit Siddhi Buddhi Prade Devi. सिद्धि बुद्धि प्रदे देवी Siddhi Buddhi Prade Devi. बुद्धि प्रदे देवी Mukti Mutti Pradayini. भुक्ति मुक्ति प्रदायिनी Mukti Mukti Pradayini. भुक्ति मुक्ति प्रदायिनी Mantramurte Sada Devi. मंत्रमूर्ते सदा देवी Mantramurte Sada Devi. मंत्रमूर्ते सदा देवी Mahalakshmi Namostute. महालक्ष्मी नमोस्तुते Mahalakshmi Namostute. महालक्ष्मी नमोस्तुते Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute. मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute. मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini. Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute. सिद्धि प्रदे देवी भुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। Siddhi Buddhi Prade Devi Bhukti Mukti Pradayini. Mantramurte Sada Devi Mahalakshmi Namostute. सिद्धि बुद्धि प्रदे प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते Verse number 5. Adyantarahite Devi देवी Adya Shakti Maheshwari महेश्वरी Yogaje योगजे Yoga Sambhute योग संभूते Mahalakshmi महालक्ष्मी Namostute. नमोस्तुते Adyantarahite Devi आद्यन्तरहिते देवी Adya Shakti Maheshwari Yogaje Yoga Sambhute Yogaje Yoga Sambhute
योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। योगजे योग संभूते महालक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। Translation: Reverential obeisance to you, O Devi, who is without beginning, Adi, and without end, Anta, and who is the great goddess representing the primordial Shakti. Reverential obeisance to you, who is born of Yoga, out of great consciousness, and who is always united with Yoga. Reverential obeisance to you, O Devi Mahalakshmi. आद्यंतरहिते देवी आद्यन्तरहिते देवी आद्यंतरहिते देवी आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी आद्यशक्ति महेश्वरी। आद्यशक्ति महेश्वरी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते योगजे योग संभूते योगजे योग संभूते योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी आद्यन्तरहिते आद्यशक्ति महेश्वरी। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। योगजे योग योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी। योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। Verse number 6. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे
स्थूल सूक्ष्म महारौद्रे रुद्रे महाशक्ति महोदरे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महापापहरे देवी देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी लक्ष्मी नमोस्तुते। नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे स्थूल स्थूल सूक्ष्म सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महापापहरे हरे देवी देवी महालक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। Translation: Reverential obeisance to you, whose power is present behind growth, gross and subtle forms, as well as behind the most terrible form of Rudrani. Reverential obeisance to you, who is the great womb of Mahashakti, from where every manifestation of power arises. Reverential obeisance to you, O Devi, who is the great remover of sins and who removes great sins from our lives. When her great power passes through our lives and cleanses us, maybe during adverse circumstances. Reverential obeisance to you, O Devi Mahalakshmi. Stula Sokshma Maharaudrae स्थूल सूक्ष्म महारौद्रे स्थूल सूक्ष्म महारौद्रे स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महाशक्ति महोदरे महाशक्ति महोदरे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महापापहरे देवी महापाप हरे देवी महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। Verse number 7. Padmasana पद्मासन Ite
स्थिते देवी देवी परब्रह्म परब्रह्म स्वरूपिणी स्वरूपिणी परमेशी परमेशी जगन्मातः जगन्मातः महालक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते. नमोस्तुते. When you are stopping after Jagannmata, you have to say Jagannmataha. But when you say continuous, it will become Jaganmatar. Okay. Padmasanasthite Devi Parabrahma Swarupini. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. Translation. After her great power cleanses us, we feel her peaceful form. O Devi, who is seated on a lotus of Kundalini, with a gracious face, and who is abiding as the supreme Brahman behind all creation, who is the supreme goddess and the mother of the universe. Reverential obeisance to you, O Devi Mahalakshmi. Padmasanasthite Devi पद्मासनस्थिते देवी Padmasanasthite Devi पद्मासनस्थिते देवी Parabrahma Swarupini परब्रह्मस्वरूपिणी Parabrahma Swarupini स्वरूपिणी Parameshi Jaganmatah परमेशी जगन्माता Parameshi Jaganmatah परमेशी जगन्माता Mahalakshmi Namostute. महालक्ष्मी नमोस्तुते. Mahalakshmi Namostute. महालक्ष्मी नमोस्तुते. Padmasanasthite Devi Parabrahma Swarupini पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी Padmasanasthite Devi Parabrahma Swarupini पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी Parameshi Jaganmatar Mahalakshmi Namostute. परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. Parameshi Jaganmatar Mahalakshmi Namostute. परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. Padmasanasthite Devi Parabrahma Swarupini Parameshi Jaganmatar Mahalakshmi Namostute. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते. Padmasanasthite Devi Parabrahma Swarupini Parameshi Jaganmatar Mahalakshmi Namostute. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. Hare Krishna. Verse number 8. We will try to complete prose mode. Shvetambharadare श्वेतांबरधरे Devi Nanalankara. नानालंकार It is Nana Alankara combined as Nanalankara. Okay.
भूषिते भूषिते स्थिते जगत्स्थिते जगत्स्थिते जगन्मातः जगन्मातः महालक्ष्मी महालक्ष्मी नमोस्तुते। नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते। जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगन्माता जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। Translation. Reverential obeisance to you, O Devi, who is adorned with white garments representing our inner purity. Reverential obeisance to you, who is adorned with various ornaments representing our inner beauty. Reverential obeisance to you, who abide within the universe as the mother of the universe, directing our lives and all activities. Reverential obeisance to you, O Devi Mahalakshmi. I will revise the verses from 3 to 7. All of you simply listen. Sarvajne Sarvavarade Sarvadushtabhayankari Sarvadukkahare Devi Mahalakshmi Namostute. सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यंतरहिते देवी आद्य शक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमोस्तुते। All of you repeat after me. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 राम हरे